उणे घरे गेलो होयो है। गाडरों रो शरीर देख, आपणो शरीर देख, कितो अंतर है। अरे। के शरीर में कऊं मोटी बात है। अरे। कोई 7.5 फुट डीगो वे ने कोई 52 ही वेई जाए। अरे। उणे घरे गेलो होयो है, गाडरों रा पग देख ने अपणा पंजा देखे। देख। के पगों में कऊं मोटी बात है। अरे। किणी 5 नंबर रा संपलिया ढूके ने किणी 10 नंबर रा संपलिया ढूके। ढूके। उणे घरे गेलो होयो, गाडरों रो पूंछ इतरो ने आपां रो पूंछ कितो लंबो। अरे। गाडरों वाला शेर के पूंछ में कऊं मोटी बात है। अरे। कोई टाइफाइड, मलेरिया, कोई कोरोना वाला ताव आयो ने आपां रो पूंछ बध गयो वेला। अरे। उणे घरे गेलो आयो है, तळाव री तीर माथे आव। आव। पाणी में थारो प्रतिबिंब देख। देख। पाणी में थारो फोटो देख। देख। और तळाव री तीर आयो। अरे। पाणी रे मों आपरो फोटो देखियो। खमा। का उणे थोड़ो ज्ञान होयो भाई, ए गाडरों तो अपणो परिवार है कोनी। अपणो परिवार तो हमें ऊभो जको है। अरे। उणे गाडरों वाले शेर ने जंगली शेर के दाड़ कर। खमा। वो तो गाडरों में रेयोड़ो बापड़ो कदी गाडर भेंके ज्यूं भेंक्योड़ो नी। अरे। अरे तू।